नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं आर के रोशन ब्लॉग्स। त आज बनेच दिन के बाद दाई के वीडियो फेर एक बार आ गे हे। त अतका दिन ले दाई का करत रहे, त वो तोर वीडियो नहीं बनत रहिस? का करत रहे रे, धान पान लुवत रहे रे। हाँ। हाँ। धान लुए ला है? धान लुए ला भैया। सियान मनखे? या त कैसे करबो भैया, खवैया ये जांगर नहीं, जब हमर खेती में खार बा लुबो नहीं, कैसे बढ़ी? हाँ, त एल मलोवन लेके लुवत हव का? हाँ, वो मलोवन ले हन भाई। कतका चला तुंहर गाँव कोती मलोवन? 2000 एकड़। 2000 एकड़, त अतने में हो जाथे वो गुजारा? हाँ, त कैसे करबो दादा, होवय झइन होवय गा। पेट पसई पी के गुजारा करत हन। ए पाछू में दिखत ततका ल आज लुए हव अभी? हाँ, अभी लुए हन, वो माया पाही लुए हन। हाँ। हाँ। त आधा एकड़ ला कतेक दिन म लू देथव? आधा एकड़ ला लुवइया रहिथन, त आधा एकड़ ला चार झन एक दिन म लू देथन गा। हाँ। चल, बढ़िया हे। ठीक हे। दाई ल देखत हस, लकर लकर हो गे हवय लुए बर। हाँ। त देखत हस संगवारी हो, दाई के अभी खेत म धान लुवई चलत हे, तेखर वजह से अभी बिजी हे। ए दे अब जावत हन घर कोती, जाथे खाहा पिहा। अतके वीडियो हे। अब दाई ठलहा रही, तब दाई के वीडियो मन आते रही, नहीं वो दाई? हाँ। हाँ। ले त राम राम संगवारी हो, आज बर अतने हे, अब मिलबो नवा वीडियो म।